राकेश दीवाना भोजपुरी लोकगीत बिरहा कलाकार भदैला और यार गाजीपुर की धरती से एसके म्यूजिक के सौजन्य से साथ में सौरभ कुमार हमारे भाई इनकरे देख रेख में ये गीत पेश कई जात बा। हमके आशा न विश्वास बा आप लोगों के जरूर पसंद आई। पसंद आइले के बाद लाइक कर ली, शेयर कर ली, घंटी जरूर बजावल जी। देखा ये दुनिया ऐसन बा, ये दुनिया में हर किस्म के लोग बारे, बहुत रुपया वाला भी बारे, बहुत गरीब भी बारे। कितनी लोग के पास इतनी रुपया बा कि वो बिना कुछ कैले घरे बैठल खात बारे, उनका सिस्टम अलग बा। लेकिन हम गरीब मजदूर किसान का करल जाला, किसानी मजदूरी करके अपन जीविका चलावल जाला। कैसे? एक पति अपने पत्नी से कहत बा कि ए रनिया धीरे धीरे धान क कटाई हो गई, यही में थोड़ी खेत खाली भइल, यही में सब्जी भी बोआ गई। अपन थोड़ी का खेती बाड़ी बा, यही में कमाई करल जाई। तो हमान का यह सोना चांदी हीरा मोती बा। का कहत बा? केहू के नौकरी ठेकेदारी के, केहू के नौकरी ठेकेदारी के, जमीनिया नीक बा हो, अरे जमीनिया नीक बा रनिया हो, सुगिया हो, हमरे गाँव पे किसनिया नीक बा रनिया हो, हमरे गाँव पे किसनिया नीक बा रनिया हो, हमरे गाँव पे किसनिया नीक बा। और का कहता सुना, हमन के माई बाबू हमन के पढ़ा लिखा करके कुछ बनौना, अगर हमन कहीं प्रदेश कमाए ना जाते तो घर में अपन रोजी रोजगार कर ले। कैसे कर जा? अरे माई बाबू के हई जा दुई गो लगाना, माई बाबू के हई जा दुई गो लगाना, माई बाबू के हई जा दुई गो लगाना। अरे एक गो किसान एगो सीम के जवाना, एक गो किसान एगो सीम के जवाना, एक गो किसान एगो सीम के जवाना। हमान दू भाई हो जाए, एक गो किसान, हम किसान है, हमार छोटका भाई सीमा के जवान बा। राखे सीमावा के दसवा के, अरे राखे सीमावा पे दसवा के, पनिया नीक बा हो, अरे पनिया नीक बा रनिया हो, सुगिया हो, हमरे गाँव के किसनिया नीक बा रनिया हो, हमरे गाँव के किसनिया नीक बा रनिया हो, हमरे गाँव के किसनिया नीक बा। और
हमके हमरे गाँव के किसनिया सुना कोरोना के डर से हम कमाए ना जाओ। यही जो ठंडी के सीजन आवत बा, धीरे धीरे धान के कटाई होत बा, सब्जी लगा देली ठंडी भर आराम से घरों खाल जाई, रिश्तेदारियों भी देवल जाई, बेचल जाई। यही से मन तो कुल काम चली। करब खेती बाड़ी जब के सब चाहे बेटा हो या बेटी, दोनों में फर्क ना करिया। ये हमार जितना हक हमारे बेटवा के बा उतना हक हमारे बेटी का भी बा। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, फर्क ना करिया बेटी बेटा मोर चलिए निक बा हो और चलिए निक बा। हमके हमारा गाँव के किसनिया निक बा। हमारे हमारा गाँव के किसनिया निक बा। हमारे हमारा गाँव के किसनिया निक बा। और का कहता ए चिंटुआ के मम्मी, आशीषवा का मम्मी, सुनू भाई हमार छोटा भाई आशीष और यार स्टेशन पे बाटी चोखा लगावत बा। एहू पर कोरोना का असर धंधा न होत बेचारे का। ओकरे बदे का कहना बा, कुछ दिन बीतल कुछ दिन और बिता, कुछ दिन बीतल कुछ दिन और बिता, कुछ दिन बीतल कुछ दिन और बिता। बीतल लॉकडाउन फिर से योजना बना, बीतल लॉकडाउन फिर से योजना बना। अभिषेक मुन्ना बाटी चोखा लगाओ फिर से योजना बनावा। अरे बीतल लॉकडाउन फिर से योजना बनावा। अरे राकेश राहगीर कुबेर चंद्र के, राकेश राहगीर कुबेर चंद्र के भजनिया निक बा हो। अरे भजनिया निक बा ए धनिया हो। अरे रनिया हो हमके हमरा गाँव के